10 गो बालू घाट बा। हाँ बालू के तो ढेर लगा दे बा ना भैया। बालू घाट के मालिक है 10 गो लइकिया हवा में पड़ के जाल में झुरा के लेके बस लगर कब कब आए लइकिया कहते सुनाई पातर सिकरी पहनले बाड़ू तो हमरा लाज लगता। लोग कहे कि फलानवा के प्रेमिका ही है सिकरी पातर पहनतिया। चला तर के बाजार में खूब मोटा सिकरी ले दी। अब लड़की के तो एकदम मिजाज तन छोकल बा लगल पनिया लड़की के तो मिजाज आ लइकवा रहे लांगा ओकर भी कुछ रहे ना का ए जान का प्राण बोला ना का बात बा। तू रोज फोन पे कहता रहा के रेशमा पातर सिकरी पहनले बारू। हमरो मन बा कि हम मोटे सिकरी पहनी। चली ना चल के हमरा संगे बाजारे सुनार के दुकान पर हमरा 6 भर के सिकरी खरीद दे। 6 भर के जीते लेबू का इज्जतिए हमर ले 6 भर के सिकरी हमरा इस रत्न के तरह के 1.25 किलो के सिकरी बना दे। चला बाजार ए जान 1.25 किलो के सिकरी खरीद दी है। बाकी बहुत कस के भूखो लागल बा। भूख लागल तो बोल ना का खइबू बोल। हमर मन बा कि हम मोरिया होटल में जैती आ जाके वो जे चाउमीन और पिज्जा और आइसक्रीम खैती। मोरिया होटल के नाम लेता रू जकरा में 300 के चाय मिलेला वो होटल के पूछतला के मोरिया होटल घुमा देता नहीं। चल हो जे आ लइकवा ले गइलू लांगा रे ओकरा भी कुछ रहे ना मोरिया होटल उ ले जाके ठेला पर खड़ा कर देलस आ 2 गो गोलगप्पा खइलस आ गोलगप्पा खइलस त कर के सुना ओ भर पेट ना के पैसे ना रहे ओकरा भी उ त हवा में फंसा ले सुना हमर बाबूजी फोन कर देले इमरजेंसी फोन पर चलो बिहान आवे के चल बिहान सिकरी ले तो चल। अब लइकिया के घुमा के घरे न सिकरी न खइलस 2 गो गोलगप्पा लइकिया कहत कि का रे ए सखी खूब प्यारवा असल रहलू ह खूब प्यारवा सर बढ़िया काम चलत न कहते कि राम हो राम नतिया लांगा है हमर चीते से उतर। कहते कि सखी अच्छा पर गइल बारे दिया तोर गइल बा नहीं प्रीत हमरा चीज से उतर गइल बा खाली बुरुबक बनाव आय है रे गोलगप्पा खियाव आय है रे गोलगप्पा खियाव आय है रे गोलगप्पा खियाव। हजार रुपए के पुरस्कार भैया दनीय परिवार की ओर से तनियन देख ला भगवान पति सब नहीं कामना करो कहत रे कुछ ना जाने ला हवा बना के खाली करे फुटानी
सही जवानी हवा बना के रोज कर फुटानी जरी के झरी जाता है सही जवानी ना जानी नहीं समझ में आवे ना जानी नहीं समझ में आवे खाली बुरुबक बना है रे बोला का पाखी आवे है रे बोला का पाखी आवे है रे बोला का पाखी ओइले बोला मिया के दिलाए मिया बेनिया बोलाई दो ओइले बोला मिया के दिलाए मिया बेनिया ओइले गोरा मिया के दिलाए मिया बेनिया डोलाई दो ओइले गोरा मिया के दिलाए मिया उ लइकवा रहे लांगाए रिंकू बाबा अनिल भाई को से पुरस्कार हार्दिक हार्दिक प्रणाम ना कह जाला देहाती में लोग कहला झोरी में ये थीना सराय में डेरा झोरी में ये थीना सराय में डेरा रोज रोज हम के लगवले झोरी में ये थीना सराय में डेरा रोज रोज हम के लगवले बाफे ना जानी नहीं समझ में आवी ना जानी नहीं समझ में आवे खाली उल्टा फसावे आए है रे गोला का पाखी आए आए है रे गोला का पाखी आए है रे गोला परिवार बहुत सुंदर लेदार भगवान पद पर बनावा सो महान आत्मा के अग्ना के भाग द्वारा के सुहाग रहे तरी मार द हल्का पाछा पर गइल बार दिया डर अनूप प्रधान परिवार की ओर से बड़ी बड़ी पुरस्कार हार्दिक प्रणाम। हाँ भैया पाछा पर गइल बार दिया डर गइल नहीं प्रीत हमरा चीत से उतर गइल बा ए
बड़ी बड़ी रुपए के पुरस्कार हार्दिक